पीछे देखो टेंगे टेंगे जी रोवे बने भगवान रोहू के गोढ़ले बने। कैसे हैं आप? क्या नाम है आपका? का दिनेश। वाह भाई वाह। तू कहाँ रहा है इतना दिन से? एक बार भैया के लिए जोरदार ताली बजा दीजिए आप लोग। इतना दिन से टेंगे टेंगे करो रहा चीनी चीनी कुछ हो। आज के समय में सोशल मीडिया में कुछ वायरल हो जाता है। हो एगो महावीरा वाला वायरल फिल्म बताइए। अशोक सिंह वाला हमारे गांव जवार में 2-3 जगह ढेला चल गई बा। मानी क्यों के महावीर नाम बा, इतना सुंदर नाम बा, उजे ले जाके बजा देता सब मारे न होई। अब जातिवाद से हट के कुल नाम बताइए सब ना हो चाहिए। लेकिन चलिए ठीक बा, जमाना है, सोशल मीडिया है, कुछ हिट हो जाएगा। हमारे को हिट भइल ना कि साफ सुथरा बात बताओ। तू बॉक्सर वालन के साथे रहबू के रोहतास वालन के साथे रहबू? देखो चुने से पहले एगो गाना सुन ले हो कबू। हट जिला रोहतास हो, साफ सुथरा बात बता दो। हाई कोचस वाला नोचे लसा, हम शरीफ लड़का है बक्सर वाला। लेकिन कहे के बा कि गुंडा पे कौन ते भौंकता रे, हर तो गरम मिजाज में ते लौकता रे। रोहतास जिला बक्सर सब साहबा था भैया। हमने क्या के फौकी हो कहीं भी जाई हो नमवा धो दिया कि रोहतास से आइल बनी। कोनो भी गुंडा हो साइड हो जाए। कई भाई लोग के तरफ से हम गावतनी कि गुंडा पे कौन ते फौकता रे, हर तो गरम मिजाज में ते लौकता रे। बोल ना बोल हमारा में हम कैसे खराब लगत नहीं भैया। भले दाढ़ी मोछ छिलवले बन, लेकिन मर्दानगी अंदर मारो एक हाथ दिमाग होश में आ जाए। कि बोल ना बोल हमारा में कौन चूक लागेला। हीरोनिया कह दिया कि साउथ के हीरो वाला लुक रखेला, साउथ के हीरो वाला लुक रखेला, हम बाड़ में बंदूक रखेला। मिजाज में तो देखो करे गोली में खर्चा हुई 250-300। हमने के हया हथियार काफी बा। इसको मान लेते हैं फिल्मिया सीन, इसको बंदूक मान लेते हैं। कहे के बा साउथ के हीरो वाला लुक रखला, हम बाण में बंदूक।
कौन फौकी रे हमनी के सामने हाँ? अरे चार जिला में बोले तूती चलती में गलती तू करता ना तोरा मिजाज में तू जना गुंडा के नाम ले बुनू ओइसन ओइसन गुंडा के हई सब लइकवा सुन का करलसन ओइसन ओइसन गुंडा के हम कुक रखिला कौन चीज खातिर खाना बनावे खातिर आ कहे के बाकी साउथ के हीरो वाला लुक रखिला